राजू विश्वई हत्याकांड घटना रे 4 गिरफ मारणास्त्र मोबाइल जबत। कबिसूर्यनगर थाना खजापल्ली गाँ राजू विश्वई को अटकाई खैरपल्ली रास्तार संघबद्ध भाव हत्या करथिबा घटना रे कबिसूर्यनगर पुलिस संपृक्त 4 जन मुख्य अभियुक्त को गिरफ कर कोर्ट चालाण करिछि। दीर्घ दिन धरी खजापल्ली ग्रामर बहादुर स्वाई और राजू विश्वई परिवार मध्य शत्रुता लगी रही। पारिवारिक शत्रुता पूर्वर बहादुर स्वाई और जीतू स्वाई को राजू विश्वई पक्षर हत्या करा जायथिबा बेले राजू विश्वई पुअर गोड़ भी कटि जाइछि। एही परिप्रेक्षी रे जीतू स्वाई हत्या घटना रे राजू विश्वई जेल रे थिबा बेले स्त्री चिकित्सा पई 1 मास जेल रु छुट्टी रे आसीथिबा जानी जीतू स्वाई भाई योजनाबद्ध भाव राजू को हत्या करिथिबा अतिरिक्त एसपी और थाना अधिकारी प्रभात साहू प्रेस मीट रे सूचना देइछंती। एवं घटना रे संपृक्त 4 जन अभियुक्त संग्राम स्वाई, जट्टी स्वाई, पिंटू विश्वई और भगवान स्वाई को हत्या मामला रे गिरफ करी कोर्ट चालाण कराइछि बोली पुलिस पक्षरु कहा जाइछि। संग्राम स्वाई आउ तार एसोसिएट 6-7 जन एमाने प्लान करी ताकू 18/5/22 संध्या बेले जेतेबेले से फेरुतला गोटे गाँव रु एमाने सब बोलेरो जाई ता रास्ता आगे बोलेरो अटके ताकू गाड़ी रू काढ़ी संगे संगे स्पॉट रे आनीदेले आउ 2 जन फेरार अछंती। आपस राइवलरी आउ किछ नै फेरार आसामी 2 जन अछंती खूब शीघ्र से माने भी अरेस्ट हो जिवे। कबिसूर्यनगर सरोज मिश्र रिपोर्ट ईपीएन न्यूज।